सबसे पहले आदमी छोटे से कर्मचारी होही ना, तो घर में छत्तीसगढ़ी छोड़ के हिंदी बात करही, ओकर लइका मन छत्तीसगढ़ी नहीं जाने। थोड़ा बड़े अधिकारी होही ना, अंग्रेजी बात करथे, हिंदी नहीं बात करे लइका मन करा। काबर? ओला ये संस्कार देथे कि लइका मन बचपन से ही अंग्रेजी बोले, वो हिंदी तक को, हिंदी छोड़ देथे, छत्तीसगढ़ी दूर के बात। और समस्या का है? अंग्रेजी बोले में गर्व और छत्तीसगढ़ी बोले में शर्म महसूस करथे। फैक्ट, सही बात है, एकदम सही बात है। आप खुदे अपन घर में सोचो, बचपन से आप हिंदी बोल बोल के और ऐसे रटा दे हो कि छत्तीसगढ़ी बोल के तो समझ में नहीं आता। प्रदेश के राजभाषा छत्तीसगढ़ी म प्रशासनिक राजकाज के तैयारी के शुरुआत ये प्रशिक्षण ले दिखत हे। मैं मन, वचन अउ कर्म ले अउ पढ़ाई ये प्रशिक्षण अभियान छत्तीसगढ़ राजभाषा आयोग डहार ले जारी करे गे हवय। जी हाँ, जिला जिला म प्रशासनिक अधिकारी कर्मचारी मन ला छत्तीसगढ़ी भाखा बर जागरूक करे जात हे अउ एला राजकाज के भाखा बनाए खातिर जोरदार प्रशिक्षण अभियान चलाए जात हे। छत्तीसगढ़ी भाखा महतारी के किरिया खावत हौं कि ये प्रशिक्षण अभियान म राजभाषा आयोग के सचिव डॉक्टर अभिलाषा दुबे, बर सबो किसम ले छत्तीसगढ़ी छात्र संघ के प्रदेश अध्यक्ष ऋतुराज साहू घलो शामिल हें, जेमन जिला जिला म प्रशासकीय कर्मचारी मन ला, अधिकारी मन ला किरिया खवावत हें। कंप्यूटर में दे देथन, ओमा प्रशासनिक कार्य विभाग में छत्तीसगढ़ी में 300-300 पन्ना के वो मोटे मोटे किताब हे। अगर आप मन जब काम करिहा छत्तीसगढ़ी में कोनो दिक्कत आथे, त आप मन वो किताब के सहारा उम्मीद करे जात हे कि सरकार जल्दी से जल्दी राजकाज के भाखा छत्तीसगढ़ी ला बनाही, काबर कि ये प्रशिक्षण जोर शोर ले जारी हे।